कौची कर रहनी है देने खाइला? खाए ला कोची देवे का आई ढौरा चाटी चढ़ले है। चाटी न चढ़ले है तो गिरथैनिया कहाँ गेला? ए वो गिरथानिया से घुगा मुगा तान के सूतल है और बड़की कहा तो का कि बाहरे भी करियो चूल्हो तर करियो, हमरा से खाना नहीं बनता तो ना बनला। बहिन के सब के निशा लगल है बाठी के तो बाट लेथी काहे न त रेन्हा अथी काहे ला? आगे एगो बीमार है सूतल है तो तू खानवा काहे न बने निगे? वो तो महीना में 20 दिन बीमारे रहो, कहना ठीक रहो। हमरा बाहरे बाहरे कम दिला तो हम अपन करे थी कि ना गोबर हमारी। त छावड़ा गेले कामा पर त ऐसी भूखले गेले। भूख लेने गेले तो का खा के गेले, हमरा पूछल के खाले बनलो माता, हम कहली ना बनलो, गिरथान बीमार हो तो चल गेले। त बीमार है तो जाकर के पूछी ने का कारण ढुकले, लाबा ये बोला करके डॉक्टर के बहन के जेर करके मार ले है। का कारण है से हमरा बता देता है, सीधे नालिश करते भातरा भीरी। नालिश करते तो हमहू दफा 40 करिए देबे, एकरा बहन के फूल के पकौड़ा कौची में होला थी, जाके एक बार पूछ ले ने का तो कि कोई पूछू तक नहीं थी। हे गे सूतल कोची कराई कोची होला? जा न तू, हमरा ना कुछ होले है। नहीं कुछ होले निगोड़ा वाली तो सूतल कोची कराई रे ना हिसाब के खाली तू। जा न तू, माथा काहेला खराब कर रहा है, बोल दो कुछ तो ऐसी भाग से लग जीतो। कौची भाग से लगी ते गे बलदेव वाली, खाली डरामा करही। तोरे महीना में 20 दिन बीमारी धराव, हम बूढ़ी होके चलाऊं दी रात कमालो तू जवान होके सुतमी। हेलो। हाँ प्रणाम बाजी, काहे थी कि छोटकी की तबीयत खराब है तो डॉक्टर बुला करके देखा काहे देला हो? मानो एगो के घर में तबीयत खराब है तो कोई देखे वाला ना। हा आई रे तबीयत खराब हो तोर मेहरारुआ के तो हमनी घर में कोई आदमी के ना कहो, डायरेक्ट तोरा भी फोन कराओ रे। जब तोरा भी फोन में कराओ तो आकर के देखाही काहे ना, हमनी तो देखाबे न करियाओ। हम दिल्ली से आकर के देखाइए और तोहनी ना देखा सकला है, ना देखाई वहाँ तो हम आकर के देखाइबे ना, छोड़ दे भाई। तो आ करके देखाही काहे रे साला मगड़ुआ, जैसे जैसे मेहरारुआ सिखावा पढ़ावा वैसी बोले ही। ए तू अपन मेहरारू को जहाँ रहा तहाँ ले ले जो बापा, तोर मेहरारू को बर्दाश्त न होतो। बहन के महीना में 20 दिन तो बीमारे रहा हो रे। के छौड़ा है? हाँ बाबूए साहेब हाँ, देखी सुतल सुतल के अंदर तर कहाँ नालिश करा है दिल्ली। हिया ना हले कोई आदमी कहेला कि हाँ हमार तबीयत खराब है डॉक्टर बोला दा, तो एकरा कहा है कि हमार तबीयत खराब है से कोई बोलावे ना है तू डॉक्टर उक्टर के। अरे बेटा अभी हम ओकरा गेलियो पूछे कि कौचे होला बोलवा दियो डॉक्टरवा के, तो कहा तू हमरा से बोल ना सकना ढौरी भाग हिया से। तो ओकरा का काहे के मानो बेटा से ओकरा से पूछी ना रे काहे ले घरवा में कोढ़ा कैले रहा रे। अगर तोहन के बंटवारे करे के मानो बेटा तो कर ले निक सुख से अपन खाइया, काहे ले कोढ़ा कैले रहा घरवा में रे? बहन के कोरहाग ना है तो कौची है बताही तो पहले, अभी तक ला कोई खाना ना बनैल थी, कौची खाते आदमी? ता घरवा में एगो के तबीयत खराब है त आओ कोई ना हले बनावे वाला, खाना काहे ने बनला है? और रूपा कहाँ गेले है? रूपा भोरे से उठाई से चल जा है ट्यूशन, हुआ थी 11-12 बजे। बड़की के कहली तो कहो कि हमरा बाहरे बाहरे काम दिला तो हम अपन गोर हमारी नहीं कर रहा लिए है, तो सब तो फूले पावर में रहा तू। ता साफ फूले पावर में रहा थू त एगो एकरे खाली काहेला दोष देही? ता तू ही फोनवा करके पूछे न बेटा का दिक्कत हो से सुतल हो रे। हम पूछा तो कुछ बोलवे न करो बापा, कहो कि तू भाग ढौरी हिया से। ओरा गया ले जाकर के फिर देखावे पड़ते गे, प्रीति कुमारी से दवाइया चला ले त ठीक रहा, फिर का है कि पेटवा दर्द दे है। ए बाबू तोर मेहरारू एकदम सिर्फ सर्जने ही ठीक होतो ने तो आही तू ले जा करके देखाही, हमनी कोई ने ले जी वो बापा। नहीं देखे वही कोई तो हम आकर के देखेबे ना, छोड़ दे भाई, भूख ना जा दे रख। देखाही कैसे फुल पावर में बोला, इस साला मगड़ुआ सब खाली मेहरारू के बिगाड़ ले है। बिगाड़ लेते लेते केकरा अपने जीते, तू चुपचाप रह, तू काले भूखही। बहन के भूखल पेट में चूहा कूद रहा तो भूखिए ना फाहुर दाती ना, कोई खाना बनावे तो तू बना, तोरा बनाम का हाथवा गल जाओ। ढाउरा तोरा ला चाटी चढ़ावे जिया चूड़वा रखल हो फुला करके खाइन ओने जा करके डौरा मार ले होता। मनो हम चूड़ा खाइए, चूड़ा खाई तो हमारा ऐसी पेट दर्द देवे लगा है, तू खाना बनाए में कि ना बनाए, मैंने तो देख ले लाठिया मारो उठा के कपड़ा फाड़ जी तो फाहुर दाती सगो हम तोरे पर झाड़िए देबो आज। भूख मात डौरा मार ले होता बनावैया समारिया गेल थू ता। काहेला तोहनी अपने में भूख के लगा है पापा? भूखिए नहीं बेटा, आज खाना नहीं बनलो है। एगो गिरथैनिया उसे सूतल हा, एगो एकरा कहली त काहे कि हमरा बाहरे बाहरे काम देला त अपन गोरा मारी ना कर रही, हमरा से खाना नहीं बनतो त खाए के टाइम हो गला, आदमी भूखा रहते बेटा। अच्छा रुका, तुरंत हम रोटी भूंजे बना दहियो, अकबका मत, चुपचाप बैठा। काहे ला बुढ़ा बुढ़िया अपने में लड़े था तू बड़की? आज खाना ना बनले दीदी, गिरथानिया बीमार है, सेकरे खातिर लड़े थथिन। गिरथैनिया बीमार है तो तू ना एक दिन बना सकन है, खाली कोढ़नी हो गई है। जाना दीदी, उ महीना में 20 दिन तो बीमारे रहा है, खाली हमरा पे रहा है कि बना तो देबे करल कर लेकिन आज हमहू गोसवा से छोड़ दिलिए, ना बनैलिए, से ही खातिर बुढ़वा बुढ़िया कुचुर कुचुर लड़े थथिन। तो तुहानी कोची खैनी, मर्दानवा गेलो डिप्टिया पर तो भूखले चला दनही। भूखल कौची रहबे दीदी, चूड़ा फुला करके दूध चूड़ा दोनों बेकत खा लेलिए कि वो चल गल थी ड्यूटी, और हम गौ मटक लगैले ही, खाली सुने थे कि कुचुर कुचुर दोनों अपने में करे थथिन की। सुनलियो कि नंदी के शादी सेट हो गई, तो अभी से ऐसे कर रहा है, तो सदिया ब्याह कैसे करवा है? शादिया तो सेट होइए गेले दीदी, अब कैसे करता थी से बुढ़वा ना जाना है। एगे यही तू काम कर रही है, गोबर ठोका रहा है कि सिखिया सीख रही है, सिखिया मंतरवा हम यही तो देखे थी आओ। तोर सासुर बड़ी हरामी हो बड़की, जा हियो देखाई हमानी बात आई थी से कहे तो सिखिया सिखा रहे, हमानी काल सिखिया सिखे हो बहिन। चलल को चीज आही बड़की, आओ दू चार गो मंतरवा दही ने गुनवा गुनवा कुटनी बने चलना है, सबके घरवा फोरल हो गलो तभी तो हमर घरवा पर पड़ना है। चुपचाप रहना, कहला फालतू के भूख रहा है, कौची बतिया थी हमानी? आप कौची बतियाए थनी से हम कहने गेली, तू बतियाए थनी कन फूकी के चक्कर में रहा। हाँ चुपचाप रहा ना पापा, तू बड़ी भूखवे कर रहा, ला खाना खा। मनो हमरा भूकावा थी तान भूकाई बेटा, का हमरा पागल कुत्ता काट लेल के संथाही भूकेत रहा है। जरा एगो मरीजवा सुतल ओकरो उठा करके खिला दे, ले जा करके दही तो खाओ कि ना खाओ। छोटकी भाभी की तबीयत खराब है पापा, से सुतल है तो डॉक्टर बुला करके सुई दवाई करा देता हल। हम कहे डॉक्टर बोला करके सुई दवाई करवा दिए, ओकर मर्दाना आ रहा के लिए सुई दवाई करवावेला। कोड़ फूटा तू सब आग लगैले ही, उ दिल्ली से आते इलाज करवावे मेहराजुआ के, चुपचाप जहाँ से दवाइया चले थे जा करके वहाँ देखवा देही। फिर फहुर दाती तू चुपचाप रह, बकर बकर बोल मत, जा कहवे करके बाबू साहब के तोहन ना देखाई में तम आकर के देखाबे ना, ता करके देखावे काहे ना? तू पागल हो गए है पापा, भैया दिल्ली से आके इनका इलाज करवाई थी, ले जाके इलाज करवा दहा। तू चुपचाप रह बेटा, तोरा भी तिरिया चलितर का हाल ना हो पता, हमने जाना है। ये मर्दानवा के कमाई देते, ऐसी ऐसी रेंद करके ओरा बुला लेते है, जेकर तबियत खराब रहते से टांग पसार के सूते ओकरा नींद आते कि अकबक में रहते है, ये तो ना समझ आई बेटा। ई सब खाली एगो हमर बेटी के देख के रेन्हा थी, बूढ़ाठवा कैसु कर्जा महाजन करके बेटी के निमा दो करवा देखानी के बाढ़ दही, एखानी कैसे खाता थी कि ना खाता थी सब अपन समझता थी बापा, हमानी बूढ़ा बूढ़ी के पेट नहीं भरते जे भूखत रही। का निमा है देता थू सब एकरा बहन के रोज तो दत करा करा हथू। भोरे से निकालनी है बाजी, न खानी है न पीनी है, हियाँ बैठल कोची कराई हो? आ दो सारी जसीबिया चली ते सारा देखे थी, आ कोची करवे? मानो जेसीबीए देखे से पेटवा भर गेला, भूख नहीं लगलो है, जाही घरे मैवा बोला रहलो है। जाए जरा देखे दे ना। मानो भोरे से देखे थी से तोरा पेटे न भरलो है, और कोची देखवा ही जाही काहे ना? ए बड़की भौजी इधर आवा ने, इधर इधर। कौची होले है? देखा ने बहाना करके खानवा ना बनावे, कहा पेट दर्द दे है, और देखा ही चूड़ा दूध मार ले है। जा करके कहा बाजिया मैया के आ करके देखता थी। ए बाजी छोटकी भौजाइया कहो कि हमर तबीयत खराब है, पेट दर्द दे है, चल करके देखा कोना में बैठ के चूड़ा और दूध मार ले हो। देखिए कोची उतिरिया चलितर के खेल खेल रहे सा समझते नहीं या, ऐसे रेन करके खाली छौड़ा के बोलाते, उ कमाई नहीं देता है, ओकर तबियत खराब है। निर्बंसा वाली भैंसा के एक बाल्टी तक पानियो न पियावा, दूध के चबाका मारा है। चुप रहना मैं आराम से बोल लगे, सुनतो तो फालतू के लड़ाई हो जीता। सुनते कौची सुनत नहीं यार, सब दूधवा खाथिन त ठीक, हम खाई त जहर हो जहाय। हाँ ही तो कारी भी खाए लक हो जाए चबा के और कर्मी है ना तो कहाँ से मिलता। घरों भर के ताथुन से केरो पर नजरिया न रहता, हम खेबो तो सबके नजरिया हमरे पर हो जीता। कहे न रहते, अभी तो कहना है कि हमरा करान में ढुकल तू रहते डरो मार दिल का। जारी सुन दूधवा खा लेली से तोहनी के लोहन बरस रहलो है, सवेरे से कुचुर कुचुर कर रहला है, रह तोहनी हम जाही आओ। अभी न कहे थू पापा के चुपचाप रह, ता तोहनी भूखा ही अनथाही। कौचियन था ही भूखाइए गे, खाए बाजी आगे हो जीते और करे बाजी कहते कि हमरा कराने में ढुकल हा। त फैल से खाए न ढौरा, कोई माना कैले हाउ, हम ही हसियार कैले हाइए हियो ता। आगे कहाँ जाथिन गे, आगे बलदेवा का नानी तू अपन मान के हो गना है। रहना ढौरी, हम हसियार कैले हाइए हियो त रह खूब फैल से। आगे बेटा आगे जो पकड़ करके लौटोगे ये बलदेव वाली घर में तीतामा लगा दिल को की। ए छोटकी भौजी सुना ना, पागल नियन कोची करे था? पकड़ पकड़ न दौड़ के गए, निगोड़ा वाली खाली गाँव घर हसावा है की। तू पागल हो गया है, चला चुपचाप घरे, गाँव घर देखता थुन त का कहता थुन। हाथ न मंग जरौनी मार दो नहीं का देड़ा त समाजे में आ जीता। आएंगे निर्बंसा वाली हमार बेटिया के मंग जरौनी का मार के हाल दो ही है। मार तू ढौरी मार, तोरो हम बताइए दहियो। काहेला माहौल गरम कैले आजी, कहाँ भागल जा रहा है? जाई थी अपन बाप घर और कहाँ, हमर ना है कोई, सब मर गेल थीन। तू ही तो समझाई बाबू, तने मने लड़ाई के करही ना होवा है, ई लोगे ना हंसा रहले हो। लोग को हंसैते हंसा दिल को की मार धर के झोट वाला सार के जे होते से देखल जीता। तू चुपचाप रहा ने पापा, फिर आकर के भूखे लगला। ए भौजी जा चुपचाप घरे, पागल नियन कर रहा है। अब कहे ना हम इंदिरा कुआं डूब के मर जीवे जी, लेकिन एकरा ही तो हम जाइबे ना। ता जाए जाए ने बलदेव वाली धमकी कोची दे रहा ने, जाकर के मर जो कबिनेसर के जांघिया काप रहा ले जो मर जो। मारबो खाली सब बाले बच्चे के फंसा करके मारबो, रुके ने। हाँ जो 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 मर जो मर जी मस्त लगा बलदेव तो हमारी सब बाले बच्चे के फांसी पर चढ़ा दो, धमकी कोची दे रहा ने जो मर जो। चल रे चल बेटा चल। छोटकी पुतोहिया भागल जा रहा है, काहेला लड़ाई झगड़ा कैला हाल? हाँ छोटकी पुतोहिये भागल जा रहा है, तनी मनी लड़ाई झगड़ा केकरा ही ना हुआ, तू ना लड़ाई पुतोहियन से तो तोरो पुतोहियन ऐसा ही भाग जा तू। हमार पुतोहियन जारी सु कुछ बोला हथिन त हम सीधे लाठी चार्ज कर दे हियै हो, हम झाड़ फूक माना हियै, नहीं दवा करके रखमी त 2 दिन में घर फोड़ देता थून। कैसे दवा करके रखे हो, देखाई कैसन धमकी दे है कि मार वो सब वाले बच्चे के फंसा दबा। तोरे पुतोहियन नियन हथी कि 10 को बाद 10 को गाड़ी भी दही तो बर्दाश्त करा थू। बर्दाश्त करा हथिन बेटवन तीनों माटी में हथिन तामने हो, हम पुथू के गरिया देवो मार देवो, लेकिन कोई बेटन ना साइड लेता थून, और उल्टी वो खानिए के दवा दे हथिन कि गलती कहनी तब ने बोलो गरियल को बात का हल्का। हाँ तोर बेटवन हाथू माटी में तब न, हमार बेटवाने न माटी में हाथी हो। जरी सु कुछ मेहरा रुअन पर बोला तो पूरा चाह बैठा थी हमरे पार के हमर मेहरा रुअस तू ऐसे काहे बोलनी। बस बस हिये से घर फूटे के जाड़ है बापा, बेटन मेहरारू के कान में पड़ गेल तुम त समझी कि तोर घर नाश हो जीता। बाहर जीता थी कोची भैया, हमार दोनों बेटा मेहरारू के कान में खाली रहा थी, जे मेहरारू का थी से सुना है, हमानी के एको पैसा न लगा थी मेहरारूअन। चला न घरे पापा, छोड़ा हटावा ने, कौची कथा कर रहा है। ओन्ने कोची देखा ही बड़की? छोटकी गोतिनिया हमार भागल जा रहा दीदी, वही बूढ़ा बुढ़िया सब गेलती घुरावे, वही देखे थी। तो छोटकी गोतिनिया भाग गेलो हे, तब भोरे कहना ही कि तबीयत खराब है से सुतल है। ओकरा तबीयत खराब रहा है दीदी, तोरा हम कहली बहल ना, खाली नखड़ा कैले रहा है कि वही में बूढ़ा बुढ़िया बोल थी से देखा कि बाकस पेटी लेकर के भाग गेला। देखी आते हथुसा हम जाहियो बड़की, फिर तोर बुढ़वा तोरा से बतियाए देखतो तो फटाहे मुहे गाड़ी देतो बापा। हेलो कहाँ हजी? हाँ बोल ने कौची काहे ट्रेन बैठ गेलियो हे। हम चलल जाई थियो नहीं रहे एखन भी हम नहीं रहबो, खाली दिन रात खोचर देत रहा हथुन, मन करा कि इंदिरा कुइया में डूब के मर जाइयो। बहन के तू पागल हो गए ना हे, मर्जी में ही काहेला जो चल जो चूचा तू अपन बाप घर, हम आवई हूँ में। खाली तोहर मुँह में देख करके हम जी रहे है जी, तोहर माय बाप ऐसने ज्यादा लियन बोला हथुन नहीं कि मन करो कि जहर खा करके मर जाइयो। तब तोरे मुँह देख करके तो हमू जी रहा है, तू पागल हो गए ना है मर्जी माँ, जो तू चुपचाप चल जो नहरा, हमारा हलियो हूँ आईबो। ठीक हो डायरेक्ट हिंगे आई हरा खाइयो। कैसे कैसे तोनी लड़ाई झगड़ा कर लेल है बाजी, छोटकी के भगा दिल है। कैसे कैसे लड़ाई झगड़ा कैलिए मरलिए कि पिटलिए से तोर मेहरारुओ सामने है हलो ना बतैल का। जब जानबे करा है कि एगो पागल हमार घर में है तो काहे ओकरा जरे मुँह लगावल करल करा है। कल हमू भोरे खाना मंगालिए से कहल के कि खाना नहीं बनलो है, तो हम थोड़ा सा चूड़ा खा करके अपन ड्यूटी चल गेलिए। हम जाना ये कि मुँह लगेबे तो लड़ाई हो जीते। वो पागल है, ओकरा पागल कहते है, वो मन बढ़ू है, खाली ओरा मन बढ़ू बनैले छौड़ा। हुमा से फोन करके हमरा पर कह लेके आए हो बाजी से तबियत खराब है और मेहरारू वक्त तुम्हारी देखाई नहीं काहे ना हो, मनो हुमा फोन जाए तबियत खराब हुआ तो हमनी के केकरो ने कहे कि हमर तबियत खराब हो। तो वही न कहा बाजी, जब बेटवे हाथ में ना हो तो पुतोहिया तोर हाथ में रह जीता, मेन तो बेटवे फुल पावर ओरा देले हो। का हो बिनेश्वर भाई, कुटुमा फोन कैले हल तोहनी चुपचाप लगैले ही, कुछ पेशकी उसकी देथिन न हो। कौची कहियो भैया, हमरा कुछ समाज में आ रहा, घर में तो कोलरा करके धैले हथू, कल छोटकी पुतोहिया लड़ झगड़ करके भाग गेलो। भाग गए तो भागे दे एकरा बहन के, ओकरा से का दिक्कत है। कहे तले कि कुटुमा के कुछ पैसा कौड़ी देथिन ने, वो संतुष्ट होते हल। भागने में शादी करेल कहे तो बैसाख में नहीं। हमरा कुछ समझ में ना आवे तो भैया, हमर बेटी के कैसे शादी ब्याह होतो, दू गो बेटा हथू से दू कानी पर हथू, एगो कोई बात सुनबे नहीं करथू, सामने है हो पूछी ने का कहा हो। हम कौची कहबे, तू घर के माथा ही गर्जियन ही तो तू कमाई से होते कि हमनी कहबे से होते। घर के माथा गर्जियन बनैले है एकरा, लेकिन कमा से एको रुपया देहा ना एकरा रे, ये अपन मानवा से कोची करते तोहनी जे कहा से ही न करते रे। तो हम कौची कही गे कि लागल सदिया तो ना होता, एगो नानका बेटवा भी तो पूछ माही का कहो कि नहीं कहो से। हाँ भाई, दोनों भाई अपने में राय सलाह कर ले कैसे का होते से। कम से कम अभी बाबू कुटुमा के 2 लाख रुपया दे दही, अब 1 लाख रुपया दे लही, अब आधा हो जीते, आ कुछ पैसा तनी मनी दे के दिन में धरा लिहा, फागने में शादी करे ल कहे था। अब कैसू होवे चाचा, कर्जा से होवे चाहे तो महाजन से, बहनी के तो निमाहबे करवे चाचा। फोन करई बाबू साहब के का कहा है। कुटुम्बा के फोन करके कहा दिया धनेश्वर भाई 2-4-10 दिन ने कुछ व्यवस्था करके ले जा करके दे देवे। चल एगो ई बात हो गले, कुटुम्बा के हम फोन करके बोल देवे कि 2-4-8 दिन में अबो। प्रणाम पापा। खुश रहा, यही करा ने अपने बाहर का माहा, हमार बेटिया के तोर माई बाप बहन सब मिल करके मारपीट के भगा दिल थू। ता कौची करिए बाजी, हमार घर के माई बाप औसन है अथी, ता का हमरा फोन करके ता हम दिल्ली से भागल भागल डायरेक्ट हियाँ आते हियो। अच्छा जा घरे, कपड़ा लत्ता खोला, खाना उना खा। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच ऑफ है। देखी नंबर स्विच ऑफ कैले है, ओकर मातिस तो हमरा कुछ समाज में नहीं आओ बाजी, का करतो कि नहीं करतो से। अरे वो मेहरारू के चक्कर में पड़ गलो रे, वो कुछ न करता, जे कुछ कर्म से तो हानिए बापे पुते मिल के कर। त कैसे का हो तो बाजी, कुछ बोल ही ना हो। अब कैसे का हो तो बेटा से हमरा कुछ समझ में आ रहलो है, तोरा मेरी कुछ आओ तो दे ही ने। एने बकरी पाटरू एगो कड़िया बिकलो से 50,000 रुपया भरा हमरा भी हाव, मिला जुला के कुटुम्बा के पहुँचा दही। अच्छा ठीक है, व्यवस्था कर है। छौड़ा फोनो तो नहीं उठा रहे है, ओकरा से पूछती यार कुछ पैसा वैसा देता है तो साथे पहुँचा नहीं देती हो। अच्छा ठीक हो, देखी ना फोनवा खोलतो तो एक बार फिर से लगा करके पूछिया ही का कहा हो, पैसा उसा देता हो कि नहीं देता हो। तोरा बहिन के शादी में एगो रुपया न देवे ला न तो देना तो नौ नतीजा कर देबो, सुन ले जरा। तो हमरा भी पैसवा कहाँ है जे हम देवे? साहब जे पैसवा जे तोरे खाता पर जमा कर दिलियो है, जब तू देमी तबे न देवे। हमर खाता में के पैसा तो हमरा मारे के बाधे निकालतो, लेकिन तू भी अपन खाता में पैसा रख ले अभी ना, से एगो रुपया न देवे ला तोरा बहिन के शादी में, हम का देहियो? हमरा भी पैसा कहाँ से अइले? जे भी कमाई सब तोरे खाता पर डाल दहियो की। हाँ तो स्थिर है, बहन के शादी में घरे से पैसा मांगता थुन तो कहबो न करिए कि हाँ हम इतना देबो, न तो खड़े खड़े धोखा देबो, हम पैसा देवे वाला नहीं हो। मेन तो एकरा बहन के हाई फाई घर में करतो तो हथी, 6 लाख नगद गाछ देलथी हे, अब एगो गाड़ी और 8 आना भर सोना, 10 लाख रुपया से कम खर्चा नहीं होते। तो इतना हाई फाई घर में करना जरूरी है ले पहुना, नॉर्मल परिवार नहीं मिलते हल। हमर बात चलाए बाजी, साहब जे करा थी जो खानिए ने 6 लाख रुपया नगद गछलथी है, एक चौका बर्तन गछलथी है, 8 आना सोना गछलथी है, एगो अपाची गाड़ी गछलथी है जोड़ लहा, और घरे जे शादी ब्याह में खर्चा हाइये है 12, 13, 14 लाख रुपया खर्चा हाई बाजी शादी में। हम कितना बढ़िया लड़का बतावे थलियो तोहर बाबूजी के, अब करवे न कैलथू तो का कहियो। एगो लड़के पड़ा हलै, 3 बीघा जमीन हलै, घर मकान सब बनैले है हलै। ई कहा कि लड़कावा थोड़ा सा करिया हलै, लेकिन मुंह के पानी ठीक हलै। 5 से 6 लाख रुपया में वो शादी कर लेता कुटुम। उ लड़कावा के देखाइला ना हल बाजी से पूरा बुढ़िया चमका हलै, कहा हलै कि हमार एक ही गो बेटी है, इतना सुंदर बेटी के उ झुल्लाहा जगह करे जइया। अरे तो साहब घर बार बढ़िया खोजमी तो पैसवो तो लगावे पड़ा है बेटा। इका पहुना कहे थी कि 12-13 लाख रुपया खर्चा है बहन के शादी में। खर्चा है ये है बाजी, कहा कुछ बहन के हाई फाई करवे के थी कि नॉर्मल परिवार देख के कर देता थी तो इतना खर्चा होता हल। खर्चा है त जे गाछ के है से उतना रख ले होते ता गाछ लेल के की तोरा काहे से गाछ लेल का। का चनेसर भाई गड़ी सोना के भाव पता करनी है कैसे हो गले से मार कुटुमाविन भाषण करानी कि हम पुतोहिया के 5 थन चढ़ावे 5 थन, ई गड़ी जाके सोना के भाव पता करी ना, 5 थन दे तोर 5 कट्ठा खेत बिक जीता। बहन के सही में हो सोना के भाव का तो बाढ़ी बढ़ गए, 1 लाख 1.5 लाख रुपये भारी हो गए। मेन बात कुटुम्बा अभी पैसो तो ना दिल के है, देते तक किन के राख भी देती है और लगानिया ना बढ़ती का बप्पा। लगानिया में सोना के भाव देखिया ही नहीं, इन साल 2 लाख भारी से ऊपर पकड़ लेता हो। फोन कार को अलग हुआ के 2-4 रोज में आज भी भैया का दिया कुटुमा के आवे तन हो जा फोन में कराए तो कहे 4 दिन 5 दिन 10 दिन में आवे थी भाई साहेब आवे है ये ना, ऐसे हमारा फगने में शादी करे ला है, इंसान ना करते तो फिर हम अगला साल शादी करवे। कल को 2-4-5 दिन में आवे ला ले। पापा ये वाला कुर्तावा और लुंगिया खोल देना, एकदम गंदा हो गलो, साफ कर दे। दा तेरी की वाला काहे ला साफ करवा, ई तो ठीक है ये है, धोतिया कुर्तावा जे रखल उसे साफ कर दिया जाए ला है कुटुम्बा ही। दात तेरी के इतना गंदा हो गला है पापा, कहा ठीक है लावा ना साफ कर दे, खोला ना। कहाँ जाए था आज इन्ने बड़ा मैवा? जाए थी जरा दुकानिया में बेटी साबुन सरफ लावे ला। आ कोची ले ले हा झोलवा में माए? धान ले ले जाए थी गे। काहे थियो कि छोटकी पुतैया के काहे लगी मार करके भगा देत गेल हाल, देखा लियो कि भागल जाए थलो। हम काहे ला भगा दे बेटी, उ खदामल हैया जहिया से हमर बेटी के शादी लगल है दोनों पुथु जाल के भूसा हो रहल थे बेटी, एगो तो रोज रूस के सुता हलो, खाना दाना ना बनावा हला, सेकरे ला बुढ़वा बोले से रूस करके भाग गेला, ओकरा हमनी काहे ला मारबे बेटी। त पुताहियन काहे ला रूसा फुलात हो मायवा, एगो बेटी एगो बढ़िया से शादी बियाह करा। का बढ़िया से शादी बियाह होए देता तुम बेटी, रोज तो घर में दत करा करा तू जाहिया। पूरा खरार खरार के बापा के नहाइले हिंगे, कहीं जाए ला हो का बिनेसर भाई? कहीं जाए ले रहते तबे ना आए बेकारा भाई, बैठा ने खटीवा पर। आज जरा रौदा कैले तो सोचली कि लाओ जरा नहा ले हिये, वही जरा पिठिया रगड़ दिल के बेटिया। बेटिया रहा हथिन गोड़वा तर तब तक कल तो सेवा पानी करवे करा हथिन हो। आउ का बेटियन के चल गेला के बाद पुतोहियन ठेक जीता थुन तोर गोड़वा में। बहन के बेटवा पुतोहिया के अब ये सब फैले से गम का से देहिया में ठेक जीता थी। ला पापा लुंगिया बदल ला। चिनौटिया होती पर इधारा लो करा भाई, बनावे ने खैनिया। बेटिया होवा से बेटिया होवा है करा भाई, हम तो भगवान से बनावा ली के हे भगवान हमरा तीनों बेटिए दे देता, काहे ले दूगो बेटा दे हल। बेटी बेटिए होवा है हो, जे बेटियन सेवा कर देता थुन से का बेटवन सेवा कर देता थुन। बेटवन फैले फैले से चाहे जितना रुपया पैसा लगा देथुन, लेकिन तोर शरीरिया में नहीं ठेकता थुन बापा, हमरा देखल हा। अरे बाबू कोची करथिन ना हुए तो चल जो न बजारिया। काहे ला पापा? कुटुम्ब आवे हथिन तो कुछ व्यवस्था करवा ही, नाश्ता ले लिया ही और 3 किलो मुर्गा भुंजा लिया ही और 5 बोतल दारू ले लिया ही। अदा तेरी की दारुआ कहाँ से लेती? दारुआ हम ले लेबी ना पता की से, खाली नाश्ता पानी और मुर्गावा मंगा ले। अच्छा ठीक है, जो 3 किलो मुर्गावा भुंजा लिया ही और नाश्ता लेकर के आओ जल्दी, और खानी 1 आध घंटा में आ चल तुम। अच्छा ठीक हो, आवायु लेकर के चल चल तो विकास भाई। चल चल ने बिनेश्वर भाई, लेट को जी कैले हो, कुटुम्बा फोन कैल के जे कह दिली कि हमनी घर से निकल गेलियो। चले न हो, हमू तो तैयार होकर के बैठल है यही हो। चल चल न रे, आ गेल तू धनेश्वर भाई, लेट कोची कैले ही। देखी बजिया चाल दे रहा, जल्दी कर ही ने, लेट कोची कर रहा नहीं है। तो हमरा कोची करे का जी, हम भी चलियो साथे साथे। बहन के नौटंकी मत कर, हमरा भी देही ने पैसवा। पैसा कहाँ से पैसवा दियो देल है हमरा? ढेर ज्यादा नौटंकी मत कर, हमरा भी लेट हो रहा ले, जे देलियो वाला पैसा से ला चुपचाप। ऐसा ना मिल तो खुश रह चाहे नाराज रहा है, वो तोरे लगा बहनी के बियाह है के। और एगो बाबू साहब कोची करा ओहू दे हम देबा। ये सब बात सुने के हमरा भी अभी टाइम ना हो, चुपचाप पैसा दे, बाद में फैसला होता है। बाद में फैसला कोची होता है, पहले फैसला कर लेकर बाद में शादी बियाह होता। एगो तोरे लगा बहनी के बियाह है के, एगो बाबू साहब के कोई खोज खबर ना करतीन कि का करते कि ना करते से। देख ले यात्रा पर माथा मत खराब कर, समय ना नहीं तो पिताजी में जे कर चुपचाप कर। मारी न तब मार, लेकिन हम पैसा तो नहीं देबो। ऊ देतो आधा तो हम भी देबो आधा, और ना देतो तो हम भी 1 रुपया ना देबो, चाहे शादी होबो चाहे ना होबो। बड़े लेट कर रहा मर्द, तने छौड़ा कौची कर रहे, चले कहीं ना हो। अरे साला 1 घंटा मेहरारुआ नियन टीका भूका कराए हो, कौची कर रहा नहीं रे, चल ही न रे। चले कौची काहे हो, देख ली कैसे नौटंकी कर लो, जरा समझा ले, मार के हम गोड़ा तोड़ देबे, हमर माथा खराब हो रहा लो। कौची नौटंकी कराओ रे, सब साला एक नियन हो गना है। नौटंकी कर रहा लो कि पैसा रखे लेकरा देलियल से नहीं दे रहा लो, काहे के एगो नहीं देते पटनरो, खाली तू दे माई शादिया में पैसा ता तोरो नहीं देबे ला। अब जाए बाजी तोहनी ऐसे जे नौटंकी करा ही से ठीक लगा हा, ई बातिया के पहले से बोलता ही हल तो आदमी कोई व्यवस्था करते हल न रे। व्यवस्था करते कुछ व्यवस्था कर ला तो जाई है, और जाना जरूरी है। एगो पटदारवा शादी में देतो पैसा तो हम भी देबो, ना देतो तो हम भी ना देबो, बात हो क्लियर, शादी होवे चाहे ना होवे। ए बोलमा ज्यादा नहीं तो फोड़ दो धोड़वा, तू पैसा कमा करके जमा कैनी है ऐसे न कहीं कि हम ही कमा करके जमा कैलिए, चुपचाप ला पैसा ने तो जान मार दो, चिन्ह कि नहीं तू हमरा। जान मार तो कोट फुटा तोरे हाथे पारे लग जेबो, लेकिन हम पैसा तो नहीं देबो। एगो तोरे बियाह के ठीका लगल है, एगो तोरे जनमैल के है, उ बाबू साहब के जनमैल के है कि न जनमैल के, ओकरा न लगा है। देखे था ही न हो कैसे बोल रहा ले, सब हमरा ही वैसने हथी कोई चीज करना है। ए चुपचाप तू बक्सा के चबिया दे दे, नहीं तो हमू आदमी नहीं हो मेहरारू के तेल लगाए वाला, मार के हम तुरंते गोड़ा हाथ तोड़ देबो, ज्यादा नौटंकी हम देख रही तोरा। आगे ड्रामा को जिक्र रनिए जाए बखत देहिन चुचा बक्सा के चबिया, शादी ब्याह के बाद हर हिसाब नहीं होते दोनों भाई में, जे जितना पैसा कौड़ी लगैते ज्यादा ओकर मेंटेन नहीं होता है, तू पागल हो गना है। हाँ बाजी हम पागल हो गई, हम ना देवे पैसा, जे जनमैल के बेटी से समझे कैसे बियाहते कि ना बियाहते से। तोरा बहिन के हरिया वाली तू बौरा के नहीं, चल भाग हमरा से भाग, तोर थाथू नाम देखल चाहिए। नहीं होते हमर बहनी के शादिया, हम शादी करबे, हम अपन पैसा से। चल तू हमर घर से निकल जाओ। अरे छोड़ा हटाओ न रे कुड़वा, ऐसे काहे ला कर रहा ना है, हमर ना होते बेटिया का शादी, छोड़ा हटाओ। मुनिया के शादी न होते मेवा, ऐसा तुम बात बोल रही है। भाई अभी जिंदा ये गए काहे न हमरा किडनी बेचे पड़ जीता है, लेकिन बहन के धूमधाम से शादी करवाए। जो तू नटिनिया भाग जो हमरा से, थथुनो मत देखाओ हमरा। ले बाजी राख एकरा। आवा चाचा बैठा। बड़ी लेट कैलथिन हो, 1 घंटा पहले फोन कर लियल से कल कहथिन कि चल दिलियो है। कानू रुक गेल थी बाट बाजार में, छड़ो तो गेले नाश्ता वाला वैसन आइले है। चलना आवे में लेट है, तब तक के पतारकी से ला करके धार दे है। काहे ने जिम ही नहीं चले थन ता दा तरीके चल कैसे जीता थी, रोडवे जी भी की आता थी तो देखबी ना। जरा जल्दी करिया हो, लेट हो रहा ले। बस 5 मिनट और रुकना हो गले है। ता दीना मेहरारुआ से बातचीत होवा हाव। बहन के ना करो बात, कहो शादी के बाद बात करिएगा, अभी से बात करिएगा तो सब रहा से खत्म हो जाएगा। तब मोबाइल उबाइल नहीं रखा हाव, एको दिन न बात करनी है। ना मोबाइल उबाइल ना रखा है, भौजाइया वाला मोबाइल से बात हुआ है, अब तो बातों न करे। लगाहिन जरा सुनही आओ कैसे बात कर रहा हो। अभी ना संझा के स्थिर से बात करबे, जल्दी मुर्गावा बनवाओ ने, लेट होवे था। ऐसे बैठली मम्मी कौची होलो, तबीयत खराब हो का? तबीयत खराब ना हो बेटा, आज बापा ऐसे पेशकिया देवे गेल से एकरा खातिर जरीर हमरा हट होले, देखता ही हाल तब ने। फिर लड़ाई होलो मम्मी, काहे लगे केरा से? साहब उसने अथी बेटा 4 दिन पहले वो हमरा हट लगा करके भाग लाओ, आज ही चिकन गार लगाई ले, देखता ही हाल तब ने। साहब उसने हथी आज बड़की भौजाइया बोराइल हले मम्मी, काहे ला? ता न देखे थे कि बसारी चाचा के दुआरिये पर बतिया रहे हे। बाती आते ना आई घड़ी माय दादी ने बनल हथी रहीन, जैसे जैसे सिखावा थी वैसे वैसे कराए घरवा में। माना करे थले मर्दानवा के कि तोरा 1 रुपया ना देवेला शादी में, एगो ना दे रहले ते तू काहे दे माही, शादी होवे चाहे ना होवे हमरे खातिर जलमैल के है। रानी के देखता ही हाल तब न गए जरी भरा भक्ति नियन नियन। कहा ही न मैवा, बड़की भौजाइया भी पूरा अंदर से जरन था, खाली ऊपर मनवा से बोला है हमरा से चिकना के मुँह पर। छोड़ दे खानी से नहीं बोले तोरा, कई दिन रह घरवा में, तोरा शादी ब्याह कर दो अपन चल जी है। हम ये सब से बोले ही माँ, लगत तो है दोनों भौजाइयन के हम सैतिन बनल ही, देखल ना चाहती। बने दही बेटा, का कर माही भगवान भगवती मैया कर तो बढ़िया से शादी ब्याह हो तो अपन चल जी है, हम माथा पर के टेंशन दूर हो जी तो बेटा। चल ले जो बाबू, प्लेट गिलास ये सब ले जो। चला नाश्ता पानी होइए गेला, खाना दाना बनते है, तब तक के आगे के प्रक्रिया शुरू करल जाए। हाँ भाई, खाना दाना बने में लेट है, तेने ला प्रक्रिया खत्म करला, बैठल कोजी करवा, सिगरेटवा धराइयो फेकन जी पीबा। नहीं हम सिगरेट ना पिया, खैनी चल तो भला के तू ही पिया। तकौची का भाई साहेब, फगने वाला दिन वहाँ धरवा, हम तो कहे थे कि बैसाख वाला दिन धरा अच्छा रह तो उगड़ी जरा उखेर दिन वो रहा है, पर परिवार बार बराती के दिक्कत नहीं हुआ है। नहीं भैया, बैसाख ला शादी हमरे नहीं फारा है, जब भी करबो तो हम फागने वाला लगन धरबो, और नहीं तो 4 महीना रुक जा, अगला साल भी करबो तो हम फागने वाला लगन धरबो, बात हो क्लियर। तेरी के फागने ला लगन ले लेने बिनेश्वर भाई, का दिक्कत है, लगल शादी नहीं रोके के चाहिए। ठीक है, जब कहते हैं तो फागने वाला लगन में शादी होता है, का दिक्कत है। तब फागुन वाला लगन में शादी करवा बाबू तो सतर्की करवा तब ने मर मर के मार्क्स भी 5वीं पार हो गलो और टाइमे कहाँ बचे थो 15 से 20 दिन टाइम बचे थो और अभी तक ला दिन न रखेला है। तो हमनी अलिए काहे ले दिन में बैठावेल ना, बोलावा पंडित जी के दिन बैठावा। पंडित जी का हमरा दूर आतीन धनेसर जी, गाँवे के ना आतीन, तुरंत बोला देबै। तो पंडित जी के बोलावन तो लेट को जी कर रहा, बेर बेर तोहरे ही आवत रहबै। अरे बाबू विकास जाए तो जरा बाबा जी के बुला करके ले ले आए तो, और बाबा जी ना होते तो उनकर बेटवा के ले ले आई हैं, जो जल्दी आओ। चला जब पंडित जी आवे थैया तो जे लैनी जे दही ने। ला धनेसर भाई गिना ने द तेरी के हमन तो गिन के लेवे के लिए देही ने गिना फेकन भाई। लावा लावा ना गिन दे ना, गिने में का दिक्कत है। मान ही चाहे नाय बिनेसर भाई, फगने ला लगन बढ़िया रहा हो, ने ज्यादा ठंडे रहे ने ज्यादा गर्मीये रहे, नॉर्मल दिन रहा है। वो तो है ये है, लेकिन फागना वाला शादी में थोड़ा पर परिवार के सूते बैठे के दिक्कत हो जाए हो। अब जेठ बैसाख वाला शादी में जने पैलथू तने अपन सूत गेलथू, कोई दिक्कत न है, कोठो पर सूत जाती। हाँ ये तो बात ठीक है कहा, गरीब आदमी के ठंडा में शादी करे में दिक्कत है ये है। ये कितना है सबसे? अपने गिना हमन से पूछा बतावा न कितना है। ये तो गोले गोले दू हो। हाँ दू ये है भाई साहब, का गलत थोड़ी गिनवा है। ले चनेसर भाई राखेरा। हम मर देता नहीं इतना सुना के हम का करी हो, पंडित जी की बोला लनी इतना में ना बैठते दिन। तक कितना हो गलो सबसे भाई साहब जोड़े था? हम सब जोड़े थी भाई साहेब, इतना हम पागल नहीं है। 2 लाख अभी देखा है और 1 लाख पिछला बार लता दिला और 10,000 दिला लड़की देखा सुनी समझी मिलावन में तो 3,10,000 हो गलो। अब 2,90,000 बाकी हो, 2,90,000 देता भाई साहेब त दिन रखे तो, न तो दिन ना रखे तो बात हो साफ साफ। जैसे तोहर पैसा जो बाकी से देवे नहीं बाजी अकबा का रहा है, बिना पैसा देले शादिया कर ले भाई। वो सब हम लुंडी सुतरी ना जाने बाबू। 6 लाख रुपया तिलक नगद गछल हो, 6 लाख रुपया तिलक दा तोरा दिन हम बैठा दियो। और एक बताओ कान खोल के सुन ला, गाड़ी ये गछल हो 10 दिन पहले कसवा दिया, 8 ना सोना हो 8 ना सोना बनवा दिया। काहे के उघड़े 10 आदमी तोहरा दिन से रहता थी, 10 आदमी हमरो दिन से रहता है। शादी ब्याह में कीचिर कीचिर सुनना चाहिए बाबू, काहे के अब साफ सुथरा आदमी ही हो। आए भैया सब पैसा मांगा है तो कभी बेटी के बाप से पूरा पैसा जुटलक है, कम से कम अपन बरतिया के स्वागत खातिर नहीं कुछ पैसा छोड़बा है तो तुहानी हमरा यहाँ अबा तो कोची से स्वागत करबू। त सब बातिया सुनावे से हमरा कोई फायदा हो भैया? जाहिए न सोच समझ के तोहरा गाछे के चाही। हमार 6 लाख रुपया गाछल हो, 6 लाख रुपया में 6 पैसा ना छोड़बो, बात हो साफ साफ। भैया पैसवा जैसे जैसे व्यवस्था होवे तो हम तोहरा पहुँचावे था, ये चिंता काहे ले कर रहा है? चुपचाप दिनवा बैठावा, हम तिलक से पहले तोहरा पाई पाई दे देबो भैया। भैया हमें बेटा के बाप होकर के तोहरा से हाथ जुड़ाई माफ करिया, बना हो तो करा, ना बना हो तो तू अपन रास्ता देखा, हम अपन रास्ता देखा। ओहो पैसा जे दिला से धायल हो कहा तो ला करके दे दियो। ऐसे काहे बोला है भाई साहेब, जैसे हम पैसवा तोहरा दिलिए है लौटा भी ला कि बेटिया के शादिया करबे करबे चाहे जैसे होवे, व्यवस्था में लगल हो भाई साहेब, कहीं पैसवा रखल ना ने है कि तोहरा उठा के ला के दे दियो। ए भैया हम समाज के लिए तोहानी से नहीं बनतो, ये काम करा, एहू पैसा रखा और ले लाओ जे पैसा दिला से, तू अपन रास्ता देखा हम अपन रास्ता देखा, आगे ले जा करके आओ तोहानी बुरबाक बनेवा, हम समाज के लिए तोहानी से पैसा ना जुड़तो। या जैसे ऐसे उठा पटक कर रहो धनेसर भाई, कैसन कुटुम्ब भी हमरा फंसा देना हो। का फेकन जी ऐसे काहे करा हो, मनोहमनी के कोई इज्जत नहीं है। अच्छा आवे तो ना समझावा, ये थोड़ा जिद्दी है जी। ला भैया 1,10,000 रुपया अपन पकड़ा, तो अपन रास्ता देखा हम अपन रास्ता देखा। जान बुझ के फेकन भाई फंसा दिलकै, तहिए टेनको पला 10 लाख रुपया एगो गाड़ी देत हलै और लड़की भी बढ़िया खूबसूरत हलै, और एखन 6 लाख में किचरी किचरी कर हथिन। जा भैया हम समाज के लिए तोहनी सना बनतो हाथ जुड़ाइयो। ऐसे तू कैसे समाज गेला बाजी की जगह छालिए हमानी से तोहरा पैसा देवे लायक नहीं है। बाबू हम मूर्ति चिन्ह के गार पछाड़े वाला आदमी, ये तो बतिया से ना समझ गेलियै कि तोहनी बुरबाक बनेमी तिलक के पैसा पूरा दे देबा, इसलिए तो अपन रास्ता देखा हम अपन रास्ता देखा, ना करो शादी पैसा दे दिए जा तोहनी। ए चनेसर भाई कर्मा पागल नहीं है, रुकना हो। हाँ मर्द तने चुप रह, तू ही तो लेकर के बैठ के ना हमरा बोला। हाँ अच्छा रुके न, पहले यहाँ आवे ना हो, जानिए नियन लुगवा उठा के कुछ भागा है। आदात या चुपचाप रहना, तू काले फालतू को फूक रहा है गाड़ी दे दो ने कि जे हमर तोरी देना आवाज सुबह शाम बैठा समझ तोरी पर बैठोन कर मैं। अरे आओ ना, काहे लाग बका रहा ना, तोरे बतिया पास होते चनेसर भाई, पहले आओ ना। बक बहन के काहे ला बकर बकर कर रहा है, घुमा करके हम झाल बजे भाई जाए कहीं खरीदे घरे पैसा दे देबे के लिए। देखा तो भैया कैसे पैसों फेंक करके चल गई थी। बतावा तो पहले बेटी के बाप के कोई इज्जत नहीं जी। ए विनेश्वर भाई तू कूढ़ा कल पर काली पैसा फेंक करके चल गए तो एकरा सदिया नहीं होते, देखे कैसे सदिया न होवा जाए। चल मानी हो रहे नहीं पैसा फेंकले हैं, चल बाबू चल रे चल। हाँ तोरा बहन के बताओ तो पहले पैसवा फेंक करके दोनों दू करे हो गले होई, पैसवा ऐसा ही फेंकले रहता है। अच्छा रुक तो बहन के हम तोनी के लीलवा लगाइए दे, पैसवा गड़ा होता, कल से धार ले रहिया फेंकन के पैसा लेकर के हम निकल लियो लुधियाना। पूरा वीडियो देखने के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। लंबी अवधि होने के कारण हम आपको पूरा कहानी नहीं दिखा पाए, आगे की कहानी हम नेक्स्ट पार्ट में दिखाएंगे। Thank you so much, बहुत बहुत धन्यवाद।